बहन के हमें थोड़ा खाना खाए वाला बन रे मुझ पिया ना के बे तू तो जाना तना सौदिन के हाथ के चटनी चाट के जी लेता रे लइकवा से तोर गांव लेके जीताओ बोल दादा मार के पुट्ठा फाड़ दे ए बुढ़ा तू ज्यादा बोल बा पीपी के घर में नटंगी करता रहो वाह भर चुद हमारे कल हमारे क्या दिखावत रहो भाग हमारे घर मार हमारा घर में हमारा इज्जत के साले लोग नहीं इधर कहां से रही आज के बाद साला आज मार दे फाड़ दे सब खर्चा बंद ए ये खर्चा बंद कर बच्चा ला पढ़ने को बेटा जहां तक ले बाबू जी गलत टाइम चला क्या कर भाई काल बा ठीक बा आओ लोग बैठा रे बाबू दुगो ग्राहक लोग आल बा ले आओ दोनों जना के गाड़ी में चाड़ी भर साला बारह दोगला बा हो बापे के मुड़ी पर हाथ धोइले बा हां तो इने लागते बा का के कर भाई का बनइले बारह बारह बेतरे मुंह कता बेतरे महकता ना ना कहियो खइले हो को बोलो माटी मुर्गा नु बनइले बानी माटी मुर्गा कति हो कलई हो मूस के मीट बाक मर दे हमनी के वे सब खाए वाला बुझत रखा अब गइले पैसा दुगो बिका जी ले आओ तोर अपन पैसा जिस साले दुकान में बेच दियो को गार फाड़ दे अपन बाप के काम बार ना करे तू साला कौन होस रे दी बाबा जी हम मंगा देतानी तकले कथी बरा हई धरा जाके लिया बा जाना तनी बाबा जी मांगल चंगल नु लइका बा ओही से छने में छरिया जाले अच्छा का हो गइल लइका बा तोले ढारी कौन गो तोले सुखले चलो ज्यादा हाथ लुसुर फुसुर करे तो अभी हमरा के चिन्हत न कनु ये हाथवा तूर के तोरा गारिया में ठोस दे ए बांच भाई ये को तो पीना तो भाग साला रे साला तू ये सो करे वाला का रे ये तो हम आवे नहीं काहेला मजे लेवेला न अच्छा दया धराइबा ओ दिन में पता चली भाई हमार दुश्मन मिले हजार बाकी मतलबी यार ना मिले भले रह जाइए कुआर बाकी मौगी छिनार ना मिले।